ज़िले दादू तालके जोही वाही पांदे गोठ रांझो बबर जो प्यारो भा कलीमला बबर हिन वक्त सऊदी अरब जी महबूब नगरी परदेस जा पंध काटींदे पंहिंजे वतन खे यादि कंदे पंहिंजे प्यारनि खे यादि कंदे पंहिंजा अहसास हिन तरह लिखे थो। सजण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार, सजण तुंहिंजी सिक में जीअं तरां तीअं तार, तूं ई रही रूह में तूं ई अखियुनि ठार, पिरी तुंहिंजे पार वाझाईंदे वरिया थिया। हा राजा भा, अॼु परदेस में ज़िंदगी जा ॾींहं गुज़रनि पिया, कॾहिं ॾुखिया त कॾहिं सुखिया। हा मगर जीअं जो तीअं ॾींहं अहिड़ा गुज़रनि पिया। पंहिंजो वतन छॾे आयासीं पेट गुज़र ख़ातिर त ॿर पिया कमाए, पंहिंजे दिलि जूं हसरतूं पूरियूं कंदासीं, पंहिंजी फैमिलीअ खे सपोर्ट कंदासीं। पर सच पुछी राजा भा, ही परदेस हिते जो हिकिड़ो मिंट सालनि जीअं लॻंदो आहे। पंहिंजे देश जा उहे रोड उहे रस्ता इहे माण्हू यादि ईंदा आहिनि त अखियूं भरिजी ईंदियूं आहिनि। मजबूरीअ ख़ातिर माण्हू पंहिंजो देश छॾे जॾहिं परदेस ईंदो आहे, तॾहिं केरु परदेसीअ खां पुछे त उनजो वक़्तु कीअं थो गुज़रे, उनजी ज़िंदगी जा ॾींहं कीअं था गुज़रनि। अनजान हिकिड़े शहर में अची वञणु हर माण्हू नओं महसूसु लॻंदो आहे। नवां रोड, नवां रस्ता, नयूं बिल्डिंगूं। माण्हू पंहिंजे वतन खे यादि करे, पंहिंजे प्यारनि खे यादि करे, घर भातियुनि खे यादि करे, दोस्तनि ऐं यारनि खे यादि करे। सच पुछी त पंहिंजे मुंहुं तन्हाईअ में वेही कॾहिं कॾहिं ज़ारो क़तार रोई पवंदो आहे। केरु आहे जेको हाल पुछे, केरु आहे जेको हाल ॿुधे। बसि ईअं ई कॾहिं कॾहिं उदास थींदो आहियां त मुंहिंजो प्यारो भाउ जुमन बबर, जेको मुंहिंजो सफ़र जो साथी आहे ऐं उन सां कॾहिं कचहरियूं थींदियूं आहिनि त हू मुंहिंजे दिलि खे दिलासा ॾींदो आहे त कलीमला भाउ, ज़िंदगी जा ॾींहं गुज़री वेंदा, दिलि न लाहिजांइ, वरी पंहिंजे देश हलंदासीं, पंहिंजे प्यारनि सां मिलंदासीं। इहे ॾुखिया ॾींहं आहिनि, गुज़री वेंदा। गुरबत जे घाणे में ज़िंदगी पीसजी पीसजी मस मस हाणे कंहिं रोज़गार ख़ातिर अची परदेस वसायो आहे। जे दिलि लाहींदासीं त किसो कोन हली सघंदो। बसि पंहिंजे प्यारे भाउ मोहम्मद जुमन बबर जूं इहे ॻाल्हियूं ॿुधी घड़ी पल जे लाइ त दिलि खे दिलासा ॾींदो आहियां, पर सच पुछी त उदासियूं ॼण त घर करे वियूं आहिनि। मोहबतूं ऐं मौसमूं मटिजो वञनि, ओचितो ई कुर्बतूं घटिजो वञनि। मोहबतूं ऐं मौसमूं मटिजो वञनि, ओचितो ई कुर्बतूं घटिजो वञनि। वक़्त जे कावन मथां अक्सर हली आशिकीअ जी आरसीअ खे बेहसी नेठि दागन सां कयो मेरो छॾे। बेवफ़ाई ख़ाट ख़्वाबनि जो हणी कोन थी पंहिंजो किथे पेरो छॾे। रोज़ राहुनि में वञनि नज़रूं थिड़ियो, दर्द कई रूह में विचड़ियो पवनि। मंज़रनि ते सोग जा पाछा ॾिसी ख़्याल कई ज़हन में उजड़ियो वञनि। हूअं त टारियुनि ते टिड़नि था रोज़ गुल, पर लॻे थो आहे ख़ुशबू दरबदर। सर्द उन्हनि में टिकियल का शाम आ, टहिकड़नि जा विया टुटी आहिनि अंदरि। अजनबी अंदाज़ हिन माहौल जा रोज़ ज़ख़्मनि जूं कड़ियूं लाहियो विझनि। रोज़ ज़ख़्मनि जूं कड़ियूं लाहियो विझनि, हसरतुनि जा बाग़ भेले बेरुखियूं निंड नेणनि जी सॼी छाणियो छॾीनि। पर अजब आहे अञा केॾो इहो, पर अजब आहे अञा केॾो इहो अज़ियतनि जे हिन डिघे सैलाब में। दिलि उमंगनि जो वतन ॻोल्हियो लहे, को जीअण जो फ़न ॻोल्हियो लहे।
भलखणी माहौल में आ बेहसी, पोइ बि दिलि खां कोन थी ॿाहिरि वञे। चंड जहिड़ी चाह जी का रोशनी, चंड जहिड़े चाह जी का रोशनी। हा ही कलीमला बबर परदेस में पंहिंजे प्यारनि दिलवारनि दोस्तनि ऐं भाउरनि खे यादि करे खोड़ सारियूं दुआऊं ॾींदो आहे त असांजा प्यारा जिते बि हुजनि ख़ुशि हुजनि, शाद हुजनि, आबाद हुजनि।